नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। सखी से जिया के सुखा गे कि गवन के रतिया पियावा दे दिल कई दुखा गे कि मिला लैना हमारा सखी से जिया के सुखा गे कि गवन के रतिया पियावा दे दिल कई दुखा गे कि टूटल है के बाड़ी सखी हे गे कि टूटल है के बाड़ी सखी टूटल है खटिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। कैसे के करिए हम जा बानी कंट्रोल लगे पियावा साथे सुतेले जियरा गेले डोल लगे कैसे के करिए हम जा बानी कंट्रोल लगे पियावा साथे सुतेले जियरा गेले डोल लगे कि कैसे बतैयो सखी कि कैसे बतैयो सखी दिलवा के बतिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी। हमारा हाल सखी नदी के खेबैया बुझे मजबूरी नहीं पियवा निरदैया हमारा हाल सखी नदी के खेबैया बुझे मजबूरी नहीं पियवा निरदैया कि राजा रौसनामा यादव किंग रोहिता बाबू कैला कैला बतिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया भतार छोड़ के चल गेला 2 बजे रतिया। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।